मां सुमण भी कोन थी यार पर रड़ी थी करे पुती काव जी पे थी अख निकरे तू सुतो पे है उठ आने सुताई सुहन निंद्र इबादत जन जी यो कोन उथंदी सजी उम्र सुतो पियो हूंदी उथियो सुतो पियो हूंदी उथियो निंद्र मां सुताई सुती गाल बुध बाबा गाल बुध इन अती आंकुर जे करे तू मुखे 4 दर्जा पढ़ाई आ न त मां भी न आंकुर फैशरी हुजा आई सूट बूट पाए तो बड़ो मानू थी देखारे आया या मुंहिंजी मर्ज़ी ते कर पढ़ी तई ही मां जे पोरे जे पैसनि मां पढ़ी आ हां त मुंहिंजी अमड़ केड़ो किनो कम कयो आ बुधाए खच में गडो यदि खत ते पढ़ी दी दे न त बाहरो के वठियो पो खत ते पढ़ाई आ अदा इन में त तव्हां भी मुझो साथ दिनो मुखे स्कूल वठी भी विंदा हुयो छडे भी इंदा हुयो या मेहरबानी त तव्हां जी भी मुझे मथा आई ओदी जी अदा इन खुशी में ताजो ताजो मखण कढी गरमा गरम बुसरी त बचा दे की थोरो आ मखण कोन निकरंदो पाड़े पुती में उठी हा हां छो करे वनी मुमलारन मखण रखियल हुंदो वनी खणी अची अम्मा मां मुमलारन का मखण वठी अचा थी तू लस्सी लोटे में लाए रख ओदी मुमलारन लो मखण वठी जा एकड़ो बियो कम कजे मुमल के भी वठी अची जा उठे चेट खणी तुजी शादी कराईंदस तो लागी तो वनी मुमल सा मखण वे खाएजे सचवा हवा तू केडी मल आई है मां त हिन मल आई है पर पांजी भा को तो पुछा कर छाते चिरका बरी तो का हरकत कई हुंदियस हरकत बहद जी अदा मोहब्बत में तो ये मजाकू थींदियूं आहिनि चंगो तू हाने वे अलगो जो वजाए त मां मुमल का मखण वठी घर वन्या मां अकेलो त न आहियां टकरी टकरी पहाड़ पहाड़ मूंसां गॾु आहे ही चोटियूं ही लहणियूं ही वण टिण ही जबल रोह रिंद बचपन खां मुंहिंजा दोस्त आहिनि अक जा पन चूसे वॾो थियो आहे जो अकेले महसूस छो तो क्या न न मां अकेलो वास्ती तो मूंसां गॾु हली रही है मां तो उनकी तलाश में आया बेहद तलाश ओ अल्लाह ओ अल्लाह ओ
गोलियां मलहां शाल में मिला होश मन अंदर जालोच मिले मठी न थे। हवा हवा ओ मुझी बिजली भेड़ हवा ओ मुझी छतरी भेड़ हवा हाय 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 ओ मुझी भेड़ जियो ए गुसरी दी बचाई या भत जी देखदी रही अदा इथो तैयार करे थी वठा तवार को बियो त जाव न मां त खट दे वञी विया त पर पहुंच नथी भई आने जो छा कया ओ मुझी भेड़ हवा वारो कर पेट में खोजल थी पया वारो कर जाव बस बियो अम्मा बा के भले बुसरी पचाए खारा पर चईस कुछ बनी बारे जो भी करे सॼो ॾींहुं ओ ताकत वेही संगत सां पहलवानी जा किस्सा न खणे। ओ अम्मा ओ मुझी मिठड़ी अम्मा अम्मा ओ मुझी मिठड़ी अम्मा तुझो पुट शर कोडी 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 जो जग मशहूर पहलवान आ खीर मक्खन लस्सियों खाई पी जवान थियो आ मां। अब्बा अल्लाह ॾींहं ॾींदी सॼे तरह में तुंहिंजी पहलवानी जी हाक आहे किथे नज़र जी न पवी नाण तो करे एॾी हाम पंहिंजी पहलवानीअ जी। अम्मा इहा ई त ॻाल्हि आहे न सुभाणे साड़ में को मुंहिंजे भाउ सां दुश्मनी करे विझे त पोइ दुश्मनी केर कोन कंदो मूंसां दुश्मनी जो त वॾेरे चने सरखान जो मुंहिंजे मथां हथ आ। अदा वॾेरा वक़्त जा हूंदा अथई वक़्त गुज़रण खां पोइ तोखे सुञाणींदा बि कोन। ओ मुझी भेड़ हवा ओ मुझी अजड़ी हवा है तू देवे तू हौसलो रख हरू भरू अम्मा जी गाल के घंटे न दे चङो चङो हाणे कोन थी अम्मा जी ॻाल्हि खे गंढिजां तूं हाणे बुसरी खा। वाह वाह कजईस अज बुसरी खाई रांद विढ़ंदस अदा कंहिंसां वरी रांदि विढ़ंदी परे गोठ जो आ सूमर नालो दस उन था सूमर हां सूमर वो सालिया जो पुट वो त वॾो चोर खान थी गुज़रिया पंहिंजे वक़्त में। ओ अम्मा सूमर हरी कड़ो सुरीलो आ ये जो करे होटल ते बदमाशियूं रात जो करे चोरियूं चोर चोर जो पुट जड़ा कांव तेड़ा बच्चा अजी जानो सुभाणे शेरल सां रांदि विहणी आ। अदा सुमर अगे ही शेरल तो के अटकल सां रांदि मारियो हाणे मुड़सी कजाए जे लीके ते न पहुची सके। उमर खान कुछ भी आए पर शेरल जड़ो इन तरह में कोडी कोडी जो गहरो पहलवान किथे भी न मिलंदे या गाल तो के मञणी पवंदी। अरे छा में करो रांदि करा ओता का मुझे में वठो आई नेकी वाली शेरल ही तो करी। हां निकल छदा था अरे चंगा ही सोचे तो बाहर थी लगी। अरे जानू वठी नहीं से न कहता तो फाड़िया से न पिप। अरे यार हल तू तो कोई सब चरे भाई हल सुमर छो तो बड़ी माण्हुनि सां या ताकत कमज़ोर खे न ॾेखार हीणनि खे हिसाईंदे त कॾहिं बि सुख न पाईंदे सुमर। अरे तो जो छा वने तू छो तो वकालत करी आया त तुंहिंजो ई भाउ हिकु माउ जी कुख मां जनम वठंदड़ जे अल्लाह मूंखे हिन हाल में ठाहियो आहे त शैतानी तमा तर्क थियल आहे इंसानियत मुंहिंजो आज़म आहे मां तो वांगुरु तुरम खान न आहियां फ़क़ीरी रंग में रचियल अल्लाह जे वलीअ जी दरगाह जो बुहारीदार आहियां जिथे
बादशाहनि जूं बादशाहूं झुकंदियूं आहिनि। झुकंदी हूंदी बादशाही, तंहिंमें मुंहिंजो छा? तूं पंहिंजो कमु कर, मां छा थो करियां तूं मूंखे छॾे ॾे। सूमर 8वें ओड हानिकार थींदो आहे। अल्लाह जी ज़ात जे आॾो इंसान जो मीज़ान छा आहे? मिटीअ जो मल आहे माण्हू, जे मरंदासीं धूड़ में लटे ईंदा। ये सुघड़न वारा सनिहा पाण वटि रख, सम्झई? माण्हू मुंहिंजे मौला जो आहे ऐं यारी शैतान सां अथई। वाड़े मौला मुंहिंजा वाह, इंसान ॾाढो बेक़दरो आहे, ॾाढो बेक़दरो, ॾाढो बेक़दरो। पुतर हिन वीचारे सूमर जे साम्हूं शेरल जी पलवानी जी तारीफ़ कई ऐं सूमर हिन वीचारे खे पंहिंजी औताक मां धिका थेला ॾेई ॿाहिरि कढी छॾियो, कमु पुट करे छॾियईंसि। काचे जे कंथनि में असां सदाईं पखियुनि वारा पर हणी घुमिया आहियूं। चौर हुजे या साल, असांजी ग़ुलामीअ में ग़रक़ रहियो आहे। सालिया जो पुटु सूमर एॾो कंधार थियो आहे छा जो ॻोठ जे माण्हुनि सां थोरी थोरी ॻाल्हि ते अटकंदो थो अचे। माना त छोरे खे वॾी मगी आहे। बाबा साईं, तव्हांखे त ख़बर आहे न, इहो छोरो थोरो घणो उथियल आहे। बाबा, हिन दौर में सच त कोड़ो आहे न, ऐं जेको सच ॻाल्हाईंदो उनजो कमु पुट थी वेंदो। माना सूमर शेरल खे मौजूद नथो सम्झे। सूमर त असांजो दोस्त आहे, बाक़ी शेरल सां असांजो रत न भत आहे। सूमर थोरी ॻाल्हि ते अॼु मुंहिंजी गिचीअ में हथु विधो आहे, सुभाणे ॿियो केरु चवंदुसि बाहि में हणी हुनखे मारे विझे त पोइ सुभाणे कोड़ी कोड़ी थींदी। सूमर बि उते ईंदो, शेरल सां मुक़ाबिलो अथसि, सम्झाए छॾींदोसांसि। शेरल रजब खां ज़ोर पियो ॾियारी, भाउ सुभाणे वारे मुक़ाबले में सूमर खे मत ॾींदे। शमीर, मुक़ाबिलो कबो ऐं धूड़िया ॾिसंदे, पोइ खटण या हारण क़िस्मत में। उस्ताद तूं ज़रूर खटींदे, ई ख़िदमत बाक़ी तुंहिंजी छा जे लाइ थो कयां? यार रजब तुंहिंजो पुराणो ख़िदमतगार आहे, हिन खे बि किथे मुक़ाबले में लाहे। शमीर, रजब पाण मुक़ाबले में नथो लहे, लहे न त इहे मुक़ाबले में धूड़िया ॾिसंदे, ये खटी ॾेखारई रजब। न उस्ताद न, तूं विड़े, तूं तयार लॻो पियो आहीं, असां त अञा कुझु बि न आहियूं। चङो, हाणे ज़ोरनि खे छॾ, त मां वञी तड़ कयां ऐं मुक़ाबले जी तयारी कयां। त ये धूड़िया ॾिसंदे हिते रखीस न उस्ताद। कुछ पल वेह त सही, जबल जो पंधा हिक साई हलियासीं त थकिजी पवंदासीं। अॼु वरी पुराणिन वारो किस्सो खयो अथई, तोखे त मिड़ई खपे बहानो।
त वेही कचहरी कयूं। अड़ी कचहरियूं वरी कंहिंजूं कंदासीं? अदा नज़ीर जे बाबति पुछणो अथई। भाणे आ सुरीलो। छो मुंहिंजे भाउ जहिड़ो को आहे देह में? अड़ी अहिड़ी ॻाल्हि कर जेका ठहे, ॿियनि खे ॼण भाइर ई कान्हनि के। हा हा मां बि सम्झां थी, तोखे बि हिकिड़ो ई भाउ आहे। हिकिड़ो आहे पर मुंहिंजे लाइ त सोन मटा। अदा नज़ीर पियो चवे त उर्स महीनो अचे त मां बि शादी कंदसि। मोमल हू ॾिस अदा शेरल तो अचई। मां हाणे हलां थी, तूं ॼाणे अदा शेरल। वॾी का सियाणी आई बीहजां, मांखे बि मौक़ो मिले त मां बि अकेले में छॾे हली वेंदी सहेली। हे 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 ला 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 हो हो हो। उमल सॼे तर जा माण्हू मुंहिंजी बाज़ी खटण जो तोखे मिसाल ॾींदा, पर तो हॾो मां पाण खे हारायल बाज़ीगर तो तसवर कयां। शेरल तो बाज़ी हाराई किथे आहे? मूमल त तुंहिंजी मिठाणी बाहे ऐं मोहबत तुंहिंजी त जीत थी आहे। ॻाल्हियुनि जी गहीर आई। तोसां हिते कचहरी में वेंदुसि न, वञण महाल थी वेंदो। मुंहिंजे करे जे झटि तूं वेहंदे त लही वेंदे छा? न मूमल, तुंहिंजे लाइ झटि पहर छो, चारई पहर वेहण लाइ तयारु आहियां। पर छा कयां, रांदि जी मजबूरी आहे, उनजी बि तयारी करणी आहे। शेरल जी चवई शेरल, चओ। मूं ॾिठो आहे त तुंहिंजो रुगो रांदि सां इश्क आहे। मूमल, रांदि सां इश्क त ज़रूरु अथमि, पर मुंहिंजी ज़िंदगी त तूं ई आहीं। रांदि खे त छॾे सघां थो, पर तोखे छॾे नथो सघां। तोसां त जी जुड़ियल आहे, तूं त मुंहिंजी मङेदी आहीं न। शेरल पंहिंजो त अज़ली रिश्तो न टुटण जहिड़ो रिश्तो आहे। मां त मज़ाक पई कयां, जे तोखे वञिणो आहे त तूं भले वञ, मूंखे बि घर वञिणो आहे। ठीकु आहे, दुआ कजांइ त अॼु शाम कोॾी कोॾी जो मुक़ाबिलो आहे, ऐं उहो मुक़ाबिलो मां खटी अचां। मां वाट वेंदे साईं साली शाह जे दरगाह ते दुआ घुरंदसि त ख़ुदा कंदो तूं बाज़ी खटे ईंदे। सच? हे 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 ला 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 ला। तव्हांजे साम्हूं सुमर जी टीम, इन पासे जेको आहे शेरल जी टीम जो मुक़ाबिलो थींदो। हीअ टीम सुमर जी आहे, हीअ टीम जेकी आहे शेरल जी आहे। हाणे सुमर जो हमराह शेरल आने वेंदो। वञ छोकिरा, होशियारी कर। तव्हांजे साम्हूं सिंध जो मशहूर कोडी कोडी जो पहलवान शेर सिंध शेरल। हेॾा बि सुमर खान घटि कोन्हे को, मुक़ाबिलो सख़्तु आहे। हेॾा शेर सिंध आहे, हेॾा सुमर खान आहे। अॼु ॾिसबो त छा थो थिए।
सूमर तू भी असांजे राज जो आहीं पर रांद खे रांद समझ दोस्तन जे गिचीअ में हथ विझी उताक मां न कट तुमरा रेस जी गाल समझी थो न त कम पुट थींदी कमदार सोना धक्को अहिड़ो हयो धमाके दिमाग़ ईअं फिरी वियो अथसि लाटू वांगुरु रेस जी ॻाल्हि किथे सम्झंदो कम पुट करे चयो अथई शेरल सुमर शेरल खां ॾाढो नाही छथो खल के खिलाई सुठो हिन में त घर वञी वेही रहो चुप करे सोना खान हिन हारायल रांद मूंखे राज़न करे छॾियो आहे वेतर तूं थो मूंखे साड़ी सूमर कच्चो घड़ो आहीं ऐं जॾहिं सड़ंदे त पोइ पचंदे जॾहिं पचंदे न पोइ वॼंदे